नमस्कार, शशि गोप यूट्यूब चैनल कर ऑडियो पॉडकास्ट में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने मने लोक कथा सुने लागी जेकर नाम है कि बनहरनी कर बेटा। एपिसोड 1 में रौरे मने सुन ही कि बनहरनी कर बेटा हिने हुने घूम के भीख मांगेला, तले गाना गावेला। ओकर गाना से मोहित होए के राजा उनके अपन घर में राखेला, लेकिन कुछ दिन बाद रानी मन ओकर से हिंसा करे लागे ना, तले ओके भगवाए कर उपाय करे लागे ना। गलती से एक दिन बनहरनी कर बेटा कर गोरहा से बड़की रानी के डाँड़ा में लाग जाएला। एकर बहाना बनाए के उ राजा के कहे ना कि बनहरनी कर बेटा के काट के ओकर खून के लाइन देब, हले मोय बेस होमो। आप सुनू आगे। राजा सुन के सन्न हो गेलें, उ भारी सोच में पड़ गेलें, मगर उ वचन दे चुक रहें। आखिर में उ कहलें, अच्छा रानी, मोरे कर बात मत सोचू, मैं उ छोड़ा के काट के और ओकर लहू लाने जात हूँ। राजा जाते जाते सोचे के लागलें, इकरो में कोनो भेद आहे, से मैं छोड़ा के कहाँओ लुकाए देबू और एगो कुकुर के काट के ओकर लहू लानबू। रानी का जानबे ई कुकुर कर लहू है के। से उ दूर जाए के सिपाही मन के बुलालें और हरनी कर छुआ के जेहल में ले जाए कर हुकुम दिलें। उन्हें उ एक दोसर सिपाही के कोनो कुकुर के काट के ओकर लहू लाने के भेजलें। सिपाही तुरते एगो कुकुर के काट के ओकर लहू लानलक और राजा उके एगो लौंडिन कर हाथे दे के रानी ठिन पहुँचलें। रानी राजा कर आए जाइन के पहले लखे खूब कुरें और अंट संट बके के लागलें। राजा आए के कहलें, ए रानी, ए कर लहू लाई ना हो, लगे लौड़िन माइक दे। लौड़िन रानी कर आगे लहू के मराए दिलक और हाथ में तनिक लहू लेके माखे के लागलक कि रानी कूद उठलें और कहें, मैं बेस हो गेलो। और डाँड़ा हर के टमड़ टमड़ के कहें, आप एको बथा नहीं, बिल्कुल बेस हो गेलो। छोड़ा कर लहू नगद गुण करलक। राजा चल गेलें और दोसर रानी मन आए के पटरानी के कहें, दीदी रौरे बेस उपाय कर ली, अब हमरों कर जीवन घुर आलक। कहानी कहाँ कर फेंकलाहा भिखमंगा छोड़ा के भला राजा हमर छुआ मन से खियात खेलवात रहें, देख देख के जीव पोड़त रहे, आप जीव जुड़ालक। उन्हें बनहरनी बेटा हर के कई दिन लेनी देख के व्याकुल कूद फिरे, उकर मन में चैने नहीं। उ राइते राइत पूर्व जाए, पश्चिम जाए, उतर जाए, कहाँ बेटा हारक पता नहीं चले। से उ भाभेक लागलक, हाय का भेलक, ई छुआ कहाँ दक्षिण बटे तो नहीं चल गेलक, काहे कि जे गीत सिखाए दे रहो ऊपर में विक्रमदीत राजा जोड़ दे रहो। से एक रात उ सींग में दिया बाइर के और मुड़ में खाए चीज मन थारा में साइज बोझ के बेटा हर के खोजे के निष्कलक। संजोग से उ नगर बाहरे जेहल घर ठिन पहुँचलक और काइंद काइंद के बेटा हर के हकाए लागलक और गावे लागलक, कने बेटा का भेले रे, का कारणे बेटा नी घुरले रे। अब छुआ सुनलक तो कहलक, हिया आहो आयो जेहल रे, बिना कारणे आयो बांधलो रे। हरनी ओनाए के सुनलक और चीन्ह के कांदे के लागलक, ढेंगुर तरे जनमालो पुता, मूसा डाँड़े पोसलो रे, कवन मुदे बेटा बेरी देल। हरनी कर बेटा भीतरे काइंद के जवाब देथे, मौसी आयो कहल नहीं माने, बाबा आयो गे जेहल बेरी देल। हरनी पहुँचलक और जेहल कर दूरा के इसन लाइथ मारलक कि दूरा फक के उघेर गेलक। तलक उ छोड़ा ठिन गेलक, बेटा बेटा कह के कांदलक, चुमा दिलक, तले थारा के ऊपर आगे मड़ाए दिलक। छोड़ा सब अपन बीतल बात मन के बताए दिलक। हरनी के दिलासा दे के कहलक, वो इसने रोज आमू, से धीरज धरबे बेटा, और चल गेलक हुआ से। आप जे बटले हरनी आलक से बटले एगो अहिर छपरी बनाए के रात के अपन गरु कड़ा मन के उगरत रहे। से उ हरनी के देख के बहुत ताजुब करलक। दोसर और तीसर रात जब उके ओहे डहर जाए देखलक तो चौथा रात के उ उके पछड़लक कि देखो तो ई हिने कहाँ जाएला और का करेला। उ देखत है तो हरनी जेहल घर बट भोकैर भोकैर के कांदत है और गावत है, ढेंगुर तरे बेटा जन्म देलो रे, मूसा डाँड़े बेटा पोसलो रे, कौन मुदे बेटा बेरी देल रे, कौन मुदे बेटा बेरी देल रे। भीतरे से छोड़ा जवाब देलक, मौसी आयो मोराय खोजलक रे, बाबा आयो जेहल बेरी देलक रे। तलेक अहिर लुक के देखत है तो हरनी जेहल कर दूरा के एक लाइट देलक और दूरा खुल गेलक। तलेक हरनी भीतरे जाए के छोड़ा के चूमा चाटी देलक और लाड़ प्यार से उके खिया के पिया के लागलक, धीरज बांधलक और जने ले आए रहे तने घुर गेलक। बिहान होत है अहिर महल बट कूदलक। वो दूरा रखवार सिपाही मन के कहलक कि राजा से मोके बहुत जरूरी बात बताए का है। से मोके राजा साहेब ठिन पहुँचाए देवा। सिपाही मन राजा कर हुकुम पाए के अहिर के राजा ठिन ले गेलाय। राजा पूछलय, का बात आहे जे तों एतना बिहाने आले? जे कहेक है साफ-साफ कह। अहिर कहलक, गरीब नेवाज देखल कहो कि सुनल कहो? तो राजा कहलय, देखल सुनल सब कह। अहिर कहेक लागलक, महाराज, जेहल कर घर ले थोरेक दूर में छपरी डाइल के राइत राइत के अपन गाय भंइस कर रखवारी करो न। से चाई राइत से मैं देखत हो कि आधा आधी राइत के बनबट ले एगो हरनी अपन सींग मन में थारा राइख के जगमगाते आवेला। जेहल कर दूरा ठिन कांइद कांइद के केखो हकाएला। भीतरे ले केहू कांइद कांइद के जबाब देवेला। तलेक हरनी दूरा के लाइथ माएर के उघराएला, भीतरे जाएला अउर एक झन छउआ के चूमा चाटी कइर के खियाएला पियाएला। तेकर पाछे उ जने ले आएला तने चइल जाएला। राजा पूछलन, का तोय सत कहत हिस? अगर झूठ बोलत हिस तो इकर का सजा होही जानिस ला? अहिर कहलक, महाराज, मैं किरिया खात हों कि मोर बात बिल्कुल सत आहे। अगर मैं झूठ बोलत हों तो मोर आँख के घाली कोइर देव, चाहे मोके फांसी दे देव। राजा कहलन, अच्छा तो आइज राइत के मैं तोरे छपरी में सुतेक जाबो और हरिन के दुइयो झन पछड़ब। अहिर जवाब देलक, महाराज, आपने जे कहत हैं ओहे हो, मगर ई बात के एखन केखो ना बताबें। से राइत के राजा महल से चुपचाप निकललें और अहिर कर छपरी में सुते गेलें। आधा राइत के राजा केकरो साड़ा सुनलें और उठ के बैठ गेलें। तो देखत हैं कि एगो हरनी अहिर कर कहल नियर दिया बाएर के और थारा बोही के आवत है। दुइयो ओकर पीछा करेक लागलें। हरनी जेहल कर दूरा ठिन पहुँचलक और बिलख बिलख के कांदत है और गावत है, ढेंगुर तरे बेटा जनम देलो रे, मूसा डाँड़े बेटा पोसलो रे, कौन मुदई बेटा बेरी देल रे। अब बेटा हर भीतरे से जवाब देवत है, मौसी आयो मोराय खोजलक रे, बाबा आयो जेहल बेरी देलक रे। ई सुन के हरनी दूरा के एक लाइक मारलक, दूरा खुल गेलक। हरनी छोड़ा के चुमलक, प्यार करलक और के खिया पिया घेलक। तलेक हरनी बेटा हर के पहले तर ढाढ़स दे के दूरा से निकलत रहे कि राजा ओके धरबे कर लगलन। राजा का धरते हे हिरनी एगो सुंदरी रानी में बदल गेलक और कहे, छी छी, के मोके धरत है? अरे के जे मोके छुअत ही? मोके जाए देऊ। राजा कहलन, माफ करू, मैं रौरे के नी छोड़मू, नी जाए देमू जब तक रौरे नी बताब कि रौरे के है कि कैसे हरनी बन रही और कैसे आप एक सुंदर रानी में उलट गेली। हरनी कहलक, कथा बहुत लंबा है, मैं थोड़े सन बात में रौरे के जवाब देतो। मैं देव कर अप्सरा मेनका है गो। एक दिन चिड़चिड़ा विश्वमित्र मुनि कोनो काम में इंदर ठिन आए रहे। उनकर भेष के देख के मैं हाँसी रोके के नहीं पारलो। उतने में मुनि खिसाए गेलें और शराब दिलें, तोके अपन जवानी और सुंदरई कर घमंड चढ़ जाहे, जा धरती में हरनी हो जा और जा का जा चाट। फिर मैं गिड़गिड़ाए के क्षमा मांगलो और गोड़ धरलो। से खनु कहलें, ते हरनी होइयो के एगो राजा छुआ के जन्म देबे और जब राजा तोके धरी से खन तो अपन असल रूप में आए जाबे। एहे मोर कथा है के अब मोके अपन छुआ से जाए देऊ। राजा कहलें, मोई कि आप रौर के जाग देमू, चलू मोर से महल। तो रानी कहलें, रौरे मोर छुआ के इतना कष्ट दिली जेकर से मुखो इतना दुख भेलक, से हमरे महल में नी जाब। तलेक हुआ रौर दोसर रानी मन आहे, उ मन की हमरे माए बेटा के सहेक पारबें? तो राजा कहलें, मैं इकर उपाय करत हो कि केहू रौरे दुइयो के कोनो कष्ट ना दे। हरनी रानी कहलें, तो जब तक रौरे हमरे के आदर माइन से महल में नी ले जब तब तक हमरे के हियाँ रहे के देव। जे दिन रौरे हमरे के सुख से राखे कर उपाय करब, महल ले हियाँ तक एक एक ठेहुना सिंदूर कुधाब और हमरे के माइन मर्जाद से ले जे के आवब, से दिन हमरे महल में जाब। राजा कहलें, बेस, मैं वहे करमू। तलेक हरनी रानी और बेटा हर के रहे के लाई जेहल में सब उपाय कर राखलें और महल घुरलें। बिहान होते होते राजा नौकर चाकर मन के हुकुम दिलें कि एक ठो नावा कुआँ कोड़ा। कहेक देरी नौकर चाकर मन कुआँ कोड़े के लाग गेलें। दोसर दिन तक कुआँ तैयार हो गेलक। राजा रानी मन के कहलें कि काल बिहान नावा कुआँ कर चुमान होई, से रौरे मन तैयार हो जाओ। रानी मन पूछलें, हमरे नी जानी कि कुआँ चुमान कैसे होएला। राजा कहलें, चुमान लाई ई विधान आहे, फूटल फूटल थारी लहंगा ऊपर सारी। से रौरे मन एक एक ठो फूटल थारी लेऊ और फूल पत्तई और दिया से सजाओ, तलेक लहंगा ऊपर साड़ी पिंधू और कुआँ ऊपर चरगुदी ठाड़ हो। जब ब्राह्मण महाराज हुकुम देवें तब पेड़ ऊपरे ठेहुनाए के पेड़ के चुमान करू। तीसर दिन आला कुआँ चुमान कर सोब सारा जाम तैयार होलक। राजा नौकर चाकर मन के बताय देलें कि केके का का करेक होई। तलेक रानीमन आपन आपन थारी हथलाय के दिया बाएर के गाते आलें। हुने बाजा बाजत रहे। तलेक रानीमन कुआं पीढ़े चइढ़ के चउगुर्दी ठाढ़ भेलें। बाम्हन महाराज पूजा कर गीत पूरा करलें और हुकुम देलें कि रानी मन एक साथ ठेहुनाए के पूजा करो और कुआं के चुमान देवो। उमन चुमान देक लाई हिंरबो करलें कि जेमन ठहराल जाए रहें से मन रानी मन के कुआं में ढकेल के गड़भरी कइर देलें। तलेक राजा हुकुम देलें कि जेहल ले महल तक गोटा डहर में एकेक ठेहुना सेंदूर छितराल जाओ। एहो काम राजा कर कहल नियर होलक। तलेक राजा गाजा बाजा सहित जेहल में गेलें और गाजा बाजा सहित हरनी रानी और बेटा हर के महल ले आनलें और सुख से राएज पाएट करेक लागलें। कहनी इसन झूठा कि बात इसन मीठा। तो इहे लखे ऑडियो पॉडकास्ट के सुने ले शशि गोप यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू और नया है तो हमारे चैनल के जरूर सब्सक्राइब कर देव। और मन सब्सक्राइब नहीं करत ही, कहानी तो सुनत ही मुदा शेयर भी नहीं करत ही। तो हमार काम पसंद आवत है तो सब्सक्राइब और शेयर जरूर कर देव। धन्यवाद।